तो नमस्कार, शॉर्ट वीडियो में आप सब मन के स्वागत है संगवारी हो। मैं हूँ अभी अपन खेत में, अउ अच्छी तरह है संगवारी हो। देखो, ये चना है, तो मैं दवाई मारे बर आए हन, अउ ये लाख है संगवारी हो। तो ये पूरा चना है, मैं दवाई मारना है। टाइम अभी बजत है सुबह के 8:30, अउ धूप भी निकलत है। तो अभी आ गए हैं। देखो, हम मास्क भी ले आए हैं, मास्क ले हूँ, काबर दवाई मुँह वगैरह में चल रथे, तो ये वाले ला मीशो से मंगाहूँ संगवारी हो। तो एकर क्वालिटी बहुत मस्त है। अब ये हरे प्याज, देखो, प्याज लगा है, नहीं तो भर्री साइड है ना अभी, तो प्याज ला भी देख लो। तो अभी दवाई चलाबो, दवाई चलाए के बाद घर जाबो संगवारी हो। तो फिटिंग करत हन, देख लो, किसान क्राफ्ट के वीडियो में भी दिखाए रहूँ पिछला। तो कैसे लगिस ब्लॉग ह, दिखाओ।